एक कोई महाराज था जो हदे प्रवचन देता कि हर आदमी ने कोई न कोई नेम पकड़नो चाहिए। हाँ, नेम पकड़नो तो एड़ो पकड़नो, छोड़नो नी कोई ना। ये सब आप प्रवचन देता नो, एक आदमी तो ही लागी कोनी बरोबर, ना आप जाणे महाराज हदे के पकड़नो, पकड़नो, आप खेत में बाजरी रुखाड़े जो ढोर को हलड़ो एक टोगड़ी होत आवे, नुकसान करे। ई जणे महाराज हदे कही जे पकड़नो, पकड़नो, आज ई टोगड़ी ने पकड़ो, नुकसान करतो रे। आप जाए झाली पूंछ का हो, टोगड़ियो भड़कियो दौड़ियो। दौड़ियो आप कोटरा मन, काकरा मन, हुरड़ी दियो पसे हो। हाथ छूटन ढूका का आप जणे कोई महाराज कह्यो तो के पकड़नो पकड़ो, पर छोड़नो नी। छोड़्यो जणा तो महाराज रो कह्यो मतलब काई को। काठो झाले राख्यो, हागड़ो को रगड़ी जियो, बाठा मान, लकड़ा मान, उलो उतर गयो मोरो रे, बेहोश हुओ जणा। आपे छूटो। पछे दोय पटे करे न कहीं हावड़ू महीने को, बेरा महाराज भले कदे आया प्रवचन दे। के भाई नेम पकड़िया कोई पकड़ो तो के छोड़िया मत। का पेरा बैठो बोलियो के महाराज के थे तो छोड़िया मत, पण उलो उतरे जणा माडी छूटे। तो यो के महाराज के की बसन की झाले जणा तो पछे उलो उतरने जे।